27-28 तारीख ऑगस्टाची उगडास कोत्ता एका वयाने ताच्या पुताची मायेक कातोलीक घेवत जावन आसली पायांनी पोट दुसऱ्या धर्माची पुजा करी मायचें नांव मोनिका बायचें नांव पात्रिशियस पुताचें नांव जावन आसलें आगोस्तीन गवती कासो आयतालो उदकाय आयकोनासलो दोगांयकूय सोडलेले तिणें देवाच्या हातीन देवा कोडे मागताली पुताची फाट सोडनासली येताले दोगूय वचत म्हूण देंवचाराच्या आदीन घोवाचे त्रास भोगताली पुताची मस्ती सोंसताली पळयात कशे भाशेन ही वस्तोरी बदलता तांची जीण मायचें नांव मोनिका बायचें नांव पात्रिशियस पुताचें नांव जावन आसलें आगोस्तीन गवती कासो आयतालो उदकाय आयकोनासलो दोगांयकूय सोडलेले तिणें देवाच्या हातीन देवा कडेन मागताली पुताची फाट सोडनासली येताले दोगूय वचत म्हूण देंवचाराच्या आदीन घोवाचे त्रास भोगताली पुताची मस्ती सोंसताली पळयात कशे भाशेन ही वस्तोरी बदलता तांची जीण एक दीस आगोस्तीन वायट भुरग्याक सांगातान बोटीर बसोन दुसऱ्या गांवांत मौजा मारूंक वेता मोनिकाच्या कानार पडटोच दुसऱ्या दिसा बोटीर बसोन वचोन सोदून ताका हाडटा वायट जिवीत चोडी नासलो बायले बरोबर भोंवतालो तांच्या एकवटाक तांकां एक भुरगो जल्मलो शिकोवपय करतालो गिन्यानान हुशार आसलो मिलान युनिवर्सिटीची प्रोफेसर जावन पावलो इतल्यान ताचें बत्ता माप देवाची ताका जाता जाप चांपावलूच्यो चिठी वाचून सगळोच मुदार जालो मोठीन ताच्या आईन पुरो देवाक वायट केला ती दुनियान मेवल्या शिवाय ताच्या ओतम्याक तार ना जालो वायट जिवीत चोडी नासलो बायले बरोबर भोंवतालो तांच्या एकवटाक तांकां एक भुरगो जल्मलो शिकोवपूय करतालो गिन्यानान हुशार आसलो मिलान युनिवर्सिटीचो प्रोफेसर जावन पावलो इतल्यान ताचें बत्ता माप देवाची ताका जाता जाप चांपावलूच्यो चिठी वाचून सगळोच मुदार जालो मोठी ताच्या आईन पुरो देवाक वायट केला ती दुनियान मेवल्या शिवाय ताच्या ओतम्याक तार ना जालो शिकी मोनिका सांत अमरोजाच्या आदारान आपल्या घोवाक पवीस नांव घेवन कातोलीक कोत्ता उपरांत सांत आगोस्तीन आपलें वायट जिवीत सोडून पाचकाचे रात्री पुता बरोबर बावतीजन घेता पळयात ही वस्तोरी देवाच्या मागण्याची पुताक देवाशी हाडून ती बारी वागोली आयज ती सांत मोनिका पोत्तीचो सांत आगोस्तीन दोतोराची पदवी दिली ताका इगोज मातीन पिराजीत ताणें केलें पातक तें सोडलें
देखी घेऊन जाई सगळ्या आमच्या मायांनी. भुरगी मस्ती जाई तर शिराप सोडपाचे बंद कर. कामाक नासतना देवा कडेन दवरात तांकां मागण्यांनी. पळयात ही अस्तरी देवाच्या मागण्याची. पुताक देवाशी हाडून ती बारी वावुरली. आयज ती सांत मोनिका, तिजो सांत आगोस्ती. दोतोराची पदवी दिली ताका इतोच मातीन. पिराजीत ताणें केलें, पातोक तें सोडलें. देखी घेवंक जायी सगळ्या आमच्या मायांनी. भुरगीं मस्ती जायी तर शिराप सोडपाचें बंद कर. मागणी करून भुरग्यांक घालात देवाच्या हातांनी.